जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन आ हन बागबाहरा सॉन्ग शूटिंग म एक ठो नवा गाना के। ए हे, ए मोर भाई, जबे मैं व्लॉग बनात हंव तभे चालू कर देथे यार। देख ना, अगला मस्त मोबाइल ला धर के, ओहो, शर्ट सीट। ए, कौन सा? ए मोर सरोज भैया टेंशन म। जो जो पता है कमेंट करिहा। और जो नहीं पता हो, ये मतलब बता दो। मोला पूछ लिहा। मोला पूछ लिहा। मौल। मस्त सूत के उठे हैं। ओ मास्टर जी। अरे वाह सर। सूत के उठे हूँ, ओकरे मुँह पहली भीड़ के ना गरम दोनों उंगर उंगर मस्त सुते रहिस गाड़ी में। ये हमर नाश्ता सेंटर मस्त ठेला में लाल भाजी के साथ। ए दे दे, राम सर ला देखो। ए दीदी, ए भजिया दबात। दही चटनी, पटाखा चटनी। पड़ाके। कढ़ी है ना? कढ़ी। ले, वो लेन गरम है, सब एक साथ बैठ। मस्त। अरे, ठंडा हो जाएगा। ऐसे हो तो जो गरम निकलत ना। हमन हन ना गता का टेंशन ले। कौन है गरम? छींक छींक ले। मस्त दबान सर। कौन है ये? साला कितना आर्टिस्ट। मस्त खाना का। अरे, तुरंत वो फिर करिएगा, तुरंत फिर वाइट करिएगा। अच्छा कर, ऐसे करत करत वो पूरा लेही डरे करे मोरे जान गोरी, जिंदगी कर।